सुनो सुनो तमे इना ओटी था मुई औते तेल के धरी को हॉस्पिटल ना का करमे मुई ओटी भी दिलो रही जू नमस्कार जहाबा है पूरा खाते में बैठे आनी दिलो रही जू मुझे होता है का नहीं दो तुम क्या थारी लगे हॉस्पिटल ना क्या था भांजी उठी गई मैंने सुन लिया का गारंटी अरे अरे कॉलेज दे मक्का वागो मोते वाड़ा बोले वाड़ा तेरा बाबू तुमको के बिटवा गया बताओ ना तो वो पता मत नहीं तो तुड़े मार खाती नहीं गो बुआ ये ना लगे ते पुटा लगे ते बोल मस्ती बाबू को तो पता मत नहीं ये तो तुड़े मार खाती नहीं अच्छा तो वो भाई घर के गोली लेता मोते के जानता आता पीटी बोझ वाले यार पता माता की चीज नहीं कोई पान पीबू पुता ये सब तुम पी ले कहते हैं कि नहीं पीटी देने बेटे ऐसा पीटे पे रहता पीटी पे रहता का सारे मैंने अच्छा अच्छा बाबू को আর কিছু কই নাই পারে দেখো বই हां हां তোমার মাই কই পড়ে যাও हां हां যে তুমি জীবন করে हां हां তোমার কথা কো हम विश्वास नहीं ना যে তুমি ক্ষেত্রে যাবে তোমার সাথে কই চলি কিছু কোকে কিছু জানা নেই বলে প্রকৃতিরে যদি মোর কৃষ্ণ ভগবান হইতিবে মোর ভজা হইতিবে তাহলে 28টা তালা পড়িছি আমার ঘরে कितना 28টা তালা 16 বঙ্গরামে 28 তালা পড়িছি 28 ताला लगी थी একটা ঘটনা আছে বালা কাঠিনি দিতে খালি তালা ঘর বনি দিতে 16টা বঙ্গরামে 28টা তালা পড়িছে যদি গুটে চাবি 28টা তালা খুলবে তাহলে ভজা আমার ঘরকে প্রবেশ করে বলে আগো ঢোল পেতে দেব দেখতে পোস্টারে नहीं दी दिता আগো ঢোল পেতে দেব আর ঢোল খাবার পিবার দেখো বাটে ঘাটে দেব हां हां ठीक है আগো মুই নাচি দেবি দেবি বুতা কত পয়সা করলো नाटी तो मां के ने तो उपिन मा मोना बेल की एमो पहला तुम्हें मिलता सखा बाबू रे हेतले कथार আছে নিজর বুদ্ধি ঠাকুর পরার বুদ্ধি কুকু যদি আমি মাই ঘরকে দেখিলা জীবন নাই ঘর আমার ঘরে উপস্থিত দিতে রনা পড়া করি याद রে দুতে के বটালা যে হয়রান না का बते मা गो मोर भला केंदा दिबी पुरका पुरका का गो सखा बेटा को दिते ई राधा कथा कहे दुती बलादार सदन ई बुद्धि कारी विबलगी भवति मोहन बाबरे तीन गुण थिला जे मोर राधा में मते नहीं देखले रही नहीं आज के एंटरटेन के हला जे एक हार भोले मोरी साजनी रा गल मते भोले एक हार भोले मोरी साजनी रा गल मते भोले बाबरे इतना लिखती मुई एता छाती के मचीरी फल पाओ दिनी ताते बोली कहू दिनी बोली बोली
ভাল পাইবা সদা দেন মতে ভাল পাইবা সদা দেন মতে के जाली है कहाँ भूले पर सजनी लो बोलो मत भूली कहाँ भूले पर राधा माई बोलो मत भूली अरे राधा राधा बोले सखा बाबरे जे मोर राधा माई से मोर गढ़ई माई से मोर सुंदरी माई फुलाई माई ओही तर का बोली ताको घर में 28 टा ताला लगी छे ना पोखरा के 28 टा ताला चुप नहीं बोला इसमें अगर टाइम नहीं मिला अच्छा अच्छा पर ताला खुलवा आए खुलवा इरा
ए बाबू ए पागल मोर मोबाइल সঠিক কথা বলে আচ্ছা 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 বাবরে আরে রাসবতি বিরাসতি রে মোর ঘসি আলা মাই মোর হাত করা বাবরে ই রাসবতি রে বিরাসতি রে মোর ঘসি আলা মোর হাত করা আগে গুটে গুটে করি খুলি দেবি তোর তেইশটা তালা মাই মাই গুটে গুটে করি খুলি দেবি তোর তেইশটা তালা হিরো সবতি রোজা দিলে রাধার ঘরকে কুষ্ঠ হনুমান দেখছিলে যে তাকে পিটি করে ওলা চাহে রাধা প্যাট দেখতে যেতবে প্যাট খুললে সে ভাত ফটা নেই খিচড়ি ଥିଲା সে ভাত ফটা কৃষ্ণ ভগবান কপালে বাজিলে যে রঙর বহুত ভালো সখা হো আহ সখা আহ এতে বলি করি হরি বাবা ডাকু দেলে করো যেতেବେଳେ রঙ পুহিবাটা বন্ধ নি হেলা তো কাই হেলা সখা আহ তাহা জানিবে তো ব্রহ্মা কৃষ্ণ ভগবান কপালে ভাত হাতারে বাজি গলা তো রঙ কেতলি কে বাহার যেতবে রঙ কেতলি কে বাহারিছে তো বেদ ব্রহ্মা সে আসি করি কটাক্ষ মন্ত্র পড়ি করি সে খাকে সুখালে রঙ দি বলে যে সারা পদরে কৃষ্ণ ভগবান কে তুমি ইনকে কাহি আইদিও বলে তো সহি জায়গায় কৃষ্ণ ভগবান কহিলে মোর মাই ঘর কে আসি দিনি যে মোর মাই ঘরে তালা দেইছ মু কেন্টার খুলবি বই অফিসটা তালা চাবিটা খুলবি হয় পয়লে আর বেদ ব্রহ্মা গুলো অস্ত্র দেলে হবে ই লক্ষণ সরতে দেলে হো মপুর অন্তরবে বেদ ব্রহ্মা লক্ষণ সরতে দিলে হবে লক্ষণ সর পাই মন চিন্তা ছাড়ি লক্ষণ সব পাই গলে তালাটা খুলি নি হেলা যে কাঠি কে ফুড়ি মারি ভগবান সে ভিতরে করে কেনতা কথা জানি শুনে হ্যাঁ বাবা কেনতা বলে জানি শুনে তো মাই ঘর কে দিমা কেনতা করি নালে ফুড়ি মারি
ভিতরে গলি গলি কৃষ্ণ ভগবান এটা ভাগবত প্রমাণ से भारत बाबरे मोल लेखा नहीं से तो जे करी थिला से भागवत से भागवत या भागवत प्रमाण सखा तो प्रश्न जनताई छे एंथा तथा पड़वाएगा तो या माई के उठामा आए आगो कोकरे हे गचिरे ची कुकरा डाकला माई मोर कुकरा डाकला आगो उठो माई के तेसे सखल पालानो आदि चाहला हवा मार खेला खेमार और केता हवा बाबरे कोकरे हे गचिरे ची कुकरा डाकला मन सही कर सखा है कि राधा माई गजबंता बोला करो मित्र भागो किशोरी मात्र नहीं तुम कुंज बिहारी बिहारी मते तेला माई जस पाइबा गो सुगंध बासन नातार आगो हे अति श्रद्धा बेगे दिया राधा माई गो हे अति श्रद्धा बेगे दिया राधा कृपा करो नातार कांदो मोहि निरासन करो होते निरासन करो तुरी जाना हमारे आशिक तोला तो नहीं Mama, boy, you
एगो